नमस्ते प्रणाम। हम समर राजपूत BR04 भोजपुरिया जवान चैनल में आप सबके स्वागत बा। बात करम आज हम शिल्पी राज, विजय चौहान और विवेक पटेल के बारे में। आप सबके पता ही बा कि शिल्पी राज का के लिए बारी विवेक पटेल के साथ है। आजकल तो रीत हो गई बा, नया नया लोग स्टार बनता, जो स्टार्स बनावे में अपन हर कुछ खत्म कर देलक या कर देता, ओकरा के लोग लात मार के निकल जाता। नया नया का कहीं अपना भाषा में तो बहुत कुछ शब्द बोलल जाला और शब्द के, लेकिन बात वही है कि जब इंसान आगे निकल जाता है तो पीछे वाले को भुला के और सामने वाले के ऊपर प्यार न्यौछावर करता है। लेकिन ये गलत चीज बा। आज विवेक पटेल अपन हर कुछ खत्म करके, दुकान बेच के, जो भी करके, मेहनत करके, कुछ भी करके 8 लाख 7 लाख रुपया खर्चा करके शिल्पी राज तारा के स्टार बना दिलन। ठीक बा, बात बा कि तारा के सपोर्ट कैलक, काहे ला सपोर्ट कैलक हर कोई जानला। ऐसा नहीं कि तू ही जानत हो, सब कोई जानता। लेकिन एकरा मतलब ये नहीं के कोई के तू रुआ के, कुका के, टहका के तू आगे निकलत हो, चाहत हो कि हम आगे ही निकल के रह जाओ। भगवान के घर देर बा, अंधेर नहीं खे। कहावत बा नु कि दूसरा के मुंह जम कौआ छीन ली तो हो जाई कौआ। बात तुहे बा, दुबे जुमे 4 दिन अभी तारा स्टार बनला ना भइल। तार तो जौन जलवा भइल बा नु, अब का कहल जाओ तारा के, गलत चीज बा। शिल्पी राज तारा के हम बता देते नहीं, बिल्कुल बहुत गलत चीज बा। तार पहला कर्तव्य बनत रहे कि आगे बढ़ले बा ओकर साथ ही, लेकिन तू काम ना कैलू। विजय चौहान नया संगति तारा बनल बारे, पुरान के का हुई, सिंदूर उंदूर बियाह शादी सब कर लेलू और रुपया होते तारा आदमी चिन्हाल पहचानाल सब भुला गइल बा। तारा ससुराल के लोग तारा के चिन्हता, बताओ तू अकेले अपना दम पे बोलो कि ना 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 ना